छत्तीसगढ़, नमस्कार, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। छत्तीसगढ़ के स्वाद में आज आप मन बर लेके आए हूँ बहुत ही आप मन के पसंदीदा, हर कोई ल पसंद आने वाला लाखड़ी भाजी। जैसे कि लाखड़ी भाजी की रेसिपी आप मन ला मैं बहुत पहली, शायद 15 दिन होगिस होही आप मन ला दे रहूँ, बहुत ज़्यादा प्यार और सपोर्ट ओ रेसिपी में आप मन दे हो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आइस हे। वैसे ही यहू रेसिपी में आप मन ह प्यार और अपन सपोर्ट ला बनाए रखो। त संगवारी हो, ओमे हमन बनाए रहेन अलग तरीका से, आज हमन बनाबो अलग तरीका से। छत्तीसगढ़िया मन ला लाखड़ी भाजी यानी कि तिवरा के भाजी और भांटा बहुत ज़्यादा पसंद आथे, और संग में अगर तिली के फोरन हो जाए त पूछो मत, बातें का हो जाथे, है ना। त आज मैं बनाने वाला हूँ भांटा और लाखड़ी भाजी की बहुत ही स्वादिष्ट सब्जी, साग। हमर छत्तीसगढ़ में तो वैसे सागे किथन हमन ह, पर बोलचाल के भाषा में मुँह से निकल जाथे, ओकर लिए आप मन करू क्षमा। त संगवारी हो, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट जे हे बनथे लाखड़ी भाजी अउ भांटा के साग ह। त आज के मोर जे छत्तीसगढ़ के स्वाद तो ये हरे। अउ आप मन कौन कौन से तरीका से बनात हो, कमेंट बॉक्स में मोला लिख के बताओ। मोर जो तरीका है आज मैं आप मन के साथ शेयर करूँ, बहुत ही ज़्यादा जे स्वादिष्ट लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ वासी मन ला भाजी बहुत ज़्यादा पसंद होथे, मोहू ल बहुत ज़्यादा भाजी पसंद है। त चलो शुरू करथन छत्तीसगढ़ के स्वाद में लाखड़ी भाजी अउ भांटा के हमर रेसिपी ला। वीडियो पसंद आही त लाइक, शेयर और साथ ही साथ जो भी चैनल में नया है सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। पता नहीं आज का हो जबान थोड़ा से, त सब्सक्राइब करे बर झन भुलाओ और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। त चलो शुरू करथन हमर आज के रेसिपी ला। त ए देखो संगवारी हो, मैं ह ले हूँ लाखड़ी के भाजी अउ ले हूँ भांटा। ए वाले भांटा अभी के जे सीजन में आथे अउ बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, लंबा वाले जो भांटा आथे ते ह। त चलो संगवारी हो, सबसे पहले हम ह भाजी ला काट लेबो। मैं भाजी ला धो के रख दे रहूँ छलनी में, त पानी झड़ गे हे अउ थोड़ा सा सूखा जैसे हो गे। तेला बहुत अच्छा से काटना है, जैसे कि एकर पहली वाला वीडियो में मैं बताए रहूँ कि भाजी ला हमला अतना काटना है कि भाजी में से हरियर हरियर रंग निकलना चालू हो जाए, भाजी के कलर छूटना चालू हो जाए। त चलो संगवारी हो, अइसने मैं सबो भाजी अउ भांटा ला काट लेत हूँ। आप मन ला जितना भी मात्रा में बनाना है, ओकर हिसाब से आप मन हा भांटा ला ले लो। मैं हा तीन ठन भांटा ले हूँ, अउ ये आधा पाव के तकरीबन भाजी होही। अउ चलो, त ये भी काट लेत हूँ। अउ ये भाजी ला संगवारी हो काटे के बाद कभू नहीं धोए जाए, तेकर सेती एला जे हे पहली धो लेना अच्छा रहिथे। त कुकर में मैं डालत हूँ, काबर कि आज मैं कुकर में बनात हूँ, त ये कुकर में भाजी ला डाल दूहूँ। ये देखो, सबो भाजी ला हमला डाल देना है। आप मन चाहो त कढ़ाई में भी पका सकथो। त ये देखो संगवारी हो, एमे मैं डाल दूँ आधा गिलास के करीब पानी। बहुत ज़्यादा हमला पानी नहीं डालना है, काबर कि हम बिल्कुल भी जब एला सीटी आही त पानी नहीं बचना चाहिए, एकदम सूखा हो जाना चाहिए। त ये देखो, आधा गिलास से थोड़ा सा ज़्यादा पानी डाले हूँ। एमे आधा टमाटर ला डालहूँ, तीन ठन टमाटर मैं काटे हूँ, जेमे से आधा टमाटर ला डालहूँ, आधा ल मैं बचा लूँ। अउ ये तीन से चार हरी मिर्ची काटे हूँ, हरियर वाली मिर्चा तेला, अउ थोड़ा सा नमक डालहूँ संगवारी हो टमाटर के गले बर। त चलो, एला ढक्कन लगा के कम से कम पाँच से छः सीटी आए बर रख देथन चूल्हा में। एकर से जो है भाजी बहुत अच्छा से गल जाही। अउ ये देखो संगवारी हो, सीटी आथे, पाँच से छः सीटी आन दे हो, तेकर बाद एला मैं हा उतार लूहूँ। त ए उतार देहूँ संगवारी हो, एकर बाद मैं रख दूहूँ कढ़ाई। बहुत झन मन हा जे कुकर में भांटा ला घलोक डाल देथे, पर वो अतना ज़्यादा स्वादिष्ट नहीं लगे। आप मन ए तरीका से एक घाव बना के देखो। त कढ़ाई में मैं डाल दूँ तेल, जितना भी मोला ज़रूरत है ओकर हिसाब से, अउ कम ज़्यादा हर कोई के, कई झन मन ज़्यादा तेल पसंद करथे, कई झन मन कम पसंद करथे। त तेल ला गरम होन देहूँ संगवारी हो, एमे मैं डाल दूँ लहसुन ला। अउ ये देखो, लहसुन ह जब थोड़ा से कलर आ जाही ना, लाल मिर्चा सूखा वाले डाल देबो। अउ ये तिल, एक चम्मच मैं ह तिली ले हूँ। अगर आप मन ला पसंद है त आप मन डालहू, अगर नहीं पसंद है त आप मन ह मत डालहू। पर तिली के फोरन में एक घाव बना के देखो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। थोड़ा सा भुंजान देना है हमर सूखा मिर्चा ला, अउ लहसुन ला, अउ तिली ला, ओकर बाद एम डाल देबो भांटा ला, काबर कि भांटा सन घलोक एमन ह भुंजाही। अभी देखो संगवारी हो, कुकर के ढक्कन ला निकाल ले हूँ, कतेक बढ़िया से भाजी पक गे हे, अउ एको बूंद एम पानी नहीं बाचे हे, थोड़ा बहुत बाचे हे। ओह जब भांटा सन भुंजाही त ओ सूख जाही। अउ भांटा ला 4 से 5 मिनट भूंजे के बाद में एमे डाल दूँ टमाटर ला संगवारी हो। अउ टमाटर ला डाले के बाद बहुत बढ़िया से हमला चला लेना हे अउ 4 से 5 मिनट फिर हमला भूंजना हे। 4 से 5 मिनट होगे टमाटर अउ भांटा ल भुंजात भुंजात। एमे डाल दूँ नमक। हमला ध्यान रखना हे कि हमन पहिली भी भाजी में नमक डाले रहेन। अउ ओकर बाद में ह थोड़ा से हल्दी डालहूँ अउ हल्दी डाले के बाद एला बढ़िया से चला देथन। अउ स्वाद के हिसाब से ही नमक डालना हे। भाजी में थोड़ा सा नमक डाले रहूँ अउ एमे त ए देखो संगवारी हो, बहुत अच्छा से भांटा ह गल गे हे। अउ एला हमन डाल देबो भाजी ला। ए देखो भाजी में एको कनक पानी नइ बाचे हे, बिल्कुल अइसनेच आप मन ला कमे पानी में भाजी ल चुरोना हे। अउ ये देखो कतेक बढ़िया स्वादिष्ट हमर सब्जी बस बन के हो जाने वाला हे तैयार। आप मन देख सकथो कतेक बढ़िया लगत हे। अउ लाखड़ी के भाजी सही में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, मोला तो बहुत पसंद हे, आपो मन ला पसंद होही अतना तो मोला पता हे। त ये देखो संगवारी हो, हमला एला कम से कम भाजी डाले के बाद 6 से 7 मिनट तक अउ पकाना हे, ताकि भांटा जे अच्छा से गल जाए। अउ जतका बढ़िया भांटा गलही ना, ओतका ज़्यादा साग ह स्वादिष्ट बनही। त ए देखो संगवारी हो, हमर साग ह बन के होगे तैयार। एला मैं निकाल लेथंव, फिर आप मन ला दिखात हंव। त ए देखो संगवारी हो, हमर लाखड़ी भाजी के साग ह बन के होगे तैयार, एकदम छत्तीसगढ़िया तरीका में। भांटा अउ लाखड़ी भाजी बहुत ही स्वादिष्ट लगथे। ए तरीका से आप मन जरूर बना के देखो। अगर आप मन बनात हो त कमेंट बॉक्स में मोला लिख के बताओ। त कइसे लगिस आप मन ला आज के हमर देहाती तरीका, हमर छत्तीसगढ़िया तरीका साग बनाए के, जरूर से मोला बताओ। त चलो संगवारी हो, मिलथंव आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक के बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।